बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम। अस्सलाम वालेकुम नाज़रीन। प्रोग्राम पूरा सच विद शाकिर मलिक के साथ मुस्तफ़ा शाकिर मलिक आपकी खिदमत में हाज़िर है। नाज़रीन, आज स्टूडियो में हमारे साथ जो गेस्ट मौजूद हैं, जो मेहमान मौजूद हैं, मैं उनका तारुफ़ कराता चलूँ अपने नाज़रीन को कि शायर भी हैं और कालम निगार भी हैं और उसके साथ साथ असिस्टेंट डायरेक्टर हैं पंजाब पुलिस में और 20 साल से अपनी खिदमत सर अंजाम दे रहे हैं। तो इन्होंने बेशुमार किताबें लिखी, तकरीबन 10 किताबें जो इस वक्त मेरे पास मौजूद हैं। मैं एक एक कर तारुफ भी अपने नाज़रीन को एक एक किताब के बारे में बताऊंगा और साथ में तकरीबन 24 किताबें जो हैं वो अभी लिखी जा रही हैं, जो बहुत जल्दी जो है वो उनकी रूनुमाई भी हो जाएगी। तो सबसे पहले मैं इजाज़ साहब से ये क्वेश्चन करूँगा कि मुझे ये बताएँ कि आपको लिखने का शौक़ कैसे हुआ, और साथ साथ लिखते भी हैं और साथ साथ पुलिस में जॉब भी करते हैं, तो कैसे मैनेज कर पाते हैं ये दोनों चीज़ें? लिखने का शौक़ तो मुझे हस्ब बचपन से है। मैं स्कूल के ज़माने में बैतबाजी में बड़े बड़े मुकाबले मैंने जीते। मैं शायरी में किसी को जीतने नहीं देता था। हज़ारों लोग शेर जो हैं वो मुझे ज़ुबानी याद। अब ये नहीं मालूम था कि मैं खुद आगे चल के शायर बन जाऊंगा। तो स्कूल के ज़माने से मैंने छोटे छोटे शेर लिखकर अपनी तरफ से और उसके सामने उसके मुताबिक तस्वीरें बनाना शुरू कर दी थी। ये मेरा प्राइमरी क्लास से शुगल बन गया। अब मुझे लाशऊरी तौर पर ये मुझे एहसास हुआ कि मेरे अंदर कोई चीज़ ऐसी है, ऐसा एहसास है जो मुझे लिखने पर मजबूर करता है। फिर मैं जब मैट्रिक में आया तो उर्दू बाज़ार में मुस्लिम मॉडल हाई स्कूल में मैंने दाखिला लिया, तो वहाँ पर भी मुझे शेरी माहौल मिला और दोस्तों से अक्सर औक़ात में शेरी जो है वो मौज़ूआत पर बात किया करता था और शेर सुनाया करता था। और बैतबाजी में मैंने कभी किसी को जीतने नहीं दिया। फिर इसके बाद मैं गवर्नमेंट इस्लामिया कॉलेज इस्लामिया कॉलेज रेलवे रोड पर वहाँ पर मैं चला गया और मैंने वहाँ से जो है फिर ये जो है ना वो मैंने किया। तो इस दौरान भी मेरा शेरी मजमूआ जो है अक्सर खलिश ये तरतीब पा गया और इस तरह मेरी अंदर की जो एक वारदात थी वो खुल के सामने आई और मैंने अक्सर खलिश जो है वो अपनी किताब तरतीब दी, जो कि 1999 में शाया हुई और ये मेरी स्कूल और कॉलेज की जो है वो शायरी इसमें शामिल है। ये शुरू की ज़िंदगी जो कॉलेज की लाइफ होती है, उस तरह के खूबसूरत किस्म के जो एहसास होते हैं, उस वक्त जज्बात होते हैं, नए नए जज्बे, नए नए काम करने का, तो वो सारे एहसास जो हैं वो इस किताब में मौजूद हैं और इस पे गज़लें और नज़में और कतार शामिल हैं। इसके बाद फिर ये सिलसिला बाकायदा तौर पर मैंने शायरी करना शुरू कर दी हुई थी। तो आगे चल के 2004 में मेरी किताब निगाहों में पनाहें आई। इसमें भी मैंने 50 गज़लें दी और कुछ कतार भी दिए और ये सिलसिला जो है ये बढ़ता चला गया, ये कभी ना रुकने वाला सिलसिला। मैंने 91 से कालमों का भी आगाज़ कर दिया था और अदबी तंजीमों से मेरी वाबस्तगी शुरू हुई। ये तकरीबन मैंने 85 में BA किया और उसके बाद फिर मैं अपनी ज़िंदगी में तकरीबन 86 में सबसे पहले मैंने अदबी तंजीम जो है वो सागर फाउंडेशन ऑफ पाकिस्तान जो है उसको मैंने उसके साथ मुंसलिक हुआ। उस वक्त सागर मेले अपने अरूज पर थे और बाबा यूनुस अदीब साहब इसके सागर मेलों के बानी हैं। उन्होंने पहला सागर मेला ग्वाल मंडी में कराया था। उनके साथ अला सूफी मोहम्मद यूसुफ साहब थे जो सरपरस्त आला थे। तो उन्होंने मेरी बड़ी पजीराई की। मेरी 99 में जो किताब आई थी उसकी तकरीबी पजीराई भी उन्होंने अपने मज़ार सागर पर की। और उसके बाद भी मैं उससे ऐसा मुंसलिक हुआ कि मैंने सागर मेले बाकायदा कंडक्ट किए और उसके बाद आज तक मैं तमाम सागर मेलों की कंपेयरिंग भी करता हूँ और उसको कंडक्ट भी करता हूँ। फिर इसके बाद मेरा शेरी मजमूआ जो है वो सोचना पड़ेगा मंजर आम पर आया
اس میں اصلاحی شاعری، سب سے زیادہ اصلاحی اور انقلابی شاعری پر میں نے توجہ دی. اور یہ میں آپ کو بتاتا چلوں، ایک تکنیک کی بات کرنے لگا ہوں کہ اردو شاعری میں 19 مروج بحریں ہیں. ان بحور میں، تمام بحروں میں اس کتاب میں میں نے وہ غزلیں لکھی. اور اس پہ ایک غزل جو ہے وہ 163 اشعار کی غزل، ایک ہی قافیہ ردیف کی 162-63 اشعار کی ایک غزل میں نے اس میں شامل کی. یہ ایک منفرد کام تھا. اس کے بعد میرا شعری مجموعہ جو ہے وہ خوابہ پریاں کا، پنجابی کلام. اب اردو کے بعد میرا پنجابی میں کلام آیا. اس میں قافیاں، غزلیں اور نظمیں ہیں. اس میں میں نے پنجابی تاریخ میں 2-3 تجربات کیے. اس میں نے 20 قافیاں لکھی، اور جو 20ویں قافی تھی وہ اس کے 15 بند تھے. اور 15 بندوں میں 15 صوفی شاعر میں نے بند کر دیے. یعنی ہر بند کو میں پڑھوں تو آپ کو پتہ چل جائے گا کہ یہ اب میں کس صوفی شاعر کے بارے میں بات کر رہا ہوں. اس کے بعد پھر میں نے نظمیں اس میں لکھی، تو 1 حرفی نظم سے لے کر 9 حرفی نظم تک پنجابی میں نظمیں شامل کی. اور وہ پورا وزن سب کچھ ہر چیز مکمل تھی. پھر اس کے بعد میری ایک کتاب آئی بچپن سہانا. بچپن سہانا ایک رنگین کتاب، اس میں بچوں کے لیے منظوم کہانیاں، منظوم پہیلیاں، اور اس میں جو ہے منظوم نظمیں، کہانیوں، نظمیں تو اس میں شامل کی. اور میں نے اس میں 2 کردار اپنے کھنڈو اور منڈو کو متعارف کرایا، اور اس پر منظوم نظمیں لکھی. اور اس میں نے ایک سبق آموز کہانیاں اس میں کریٹ کی، اور دونوں جڑواں بھائیوں پر ایک میں نے کنسیپٹ دیا نیا، جیسے ٹوڑ پٹوڑ ہے، اسی طرح میں نے کھنڈو منڈو کا کردار متعارف کیا. اسی طرح اس کے بعد میری کتاب اچھے بچے آئی. اچھے بچے بھی اسی طرح موضوع پر تھی. بچوں کے لیے نظمیں ہیں، بچوں کے لیے منظوم کہانیاں ہیں، منظوم پہیلیاں ہیں. اور یہ بھی میں بتاتا چلوں کہ پرائیویٹ اسکول سسٹم میں میری نظمیں بچوں کو پڑھائی جا رہی ہیں، اور ہزاروں بچے میرے بچوں پر لکھی نظمیں وہ مختلف اسکولوں میں، یہ میرے قاعدوں میں جو ہے وہ میری نظمیں شامل کی گئی ہیں. اور یہ میرے لیے بہت بڑے اعزاز کی بات. پھر اس کے بعد میں نے ابھی تذکرہ کیا تھا 1991 میں 1991 میں سے میں نے کالم کا لکھنے کا آغاز کیا. اور میری پہلا کالم اینٹی کرائم کے اخبار میں شائع ہوا تھا. اس کے بعد پھر میں نے جنگ میں لکھا، انصاف میں لکھا، جناح میں لکھا، بے شمار جتنے ریگولر اخبارات ہیں قومی، ان سب میں تقریباً میں نے کالم لکھے. اور اس میں سے پھر سلیکٹ کر کے تو شعری مجموعہ نگاہ نام سے یہ کالم اور آرٹیکلز ہیں جو اس میں شامل کیے گئے ہیں. اور انشاءاللہ تعالیٰ ایک اور کالموں کا مجموعہ میرا، جس میں نوائے وقت اور وقت کے کالم جو ہیں وہ شامل ہوں گے، وہ بھی بہت جلد شائع ہوگی. اس کے بعد میری 8ویں کتاب ایک بالکل منفرد انداز لے کر آئی، اور وہ ہے موضوعات سے پہلے. واہ! یہ ناظرین، یہ جس طرح اللہ تبارک تعالیٰ کے نام ہیں 99 نام، ان کے اوپر بھی یہ انہوں نے ایک پوری شاعری ترتیب دی ہوئی ہے. اور اس کے بعد نبی کریم صلی اللہ علیہ وسلم کے جو صفاتی نام ہیں ان کے اوپر ہر نام کے ساتھ ایک نعت کو جو ہے وہ اس کتاب میں منسوب کیا گیا ہے. جی بالکل. یہ 99 اس میں مبارکہ جو ہیں حضرت محمد صلی اللہ علیہ وآلہ وسلم کے ان جو صفاتی نام ہیں ان کو موضوع بنا کر، جی جی، اور ان کی اندر جو خاصیت ہے، اس کے اندر خوبیاں ہیں اس نام کی، وہ شعری کالم میں ڈال دی ہیں میں نے. اور بڑی بات ہے. جی بالکل. اور اس کے بعد اس میں 6 رباعیات ہیں. واہ! اور یہ میں نے تجربہ اس میں کیا ہے. 6 نعتیہ رباعیات میں رباعی کے 24 وزان ہیں. ایک شجرہ اخر پہ ہیں،
एक शजरा अखरब में है। इनके 12 दुना 24 औज़ान हैं। इन 24 औज़ान को मैंने 6 रुबाइयात में परो के रखा। वाह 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 वाह। और ये यकीन करें कि ये इंतहाई मुश्किल और तारीख़ी काम है। ये चंद एक लोगों के सिवा किसी ने इस तरह का काम नहीं किया। फिर इसके बाद आखिर में जो है मेरी फ़ारसी नातिया किताब इस किताब के का हिस्सा है। जी जी। इसके बाद मेरा 9वीं शेरी मजमुआ, 9th शेरी मजमुआ वो पाक वतन के नाम से मिली अक्सरी कश्मीरी नगमे जिसमें शामिल किए गए हैं, रिसेंटली शाया हुआ। उसमें मैंने बहुत बड़ा तजर्बा किया। जी जी। वो ये था कि मुल्की तारीख़ में, अदबी तारीख़ में आज तक किसी शायर ने किसी एक शेरी मजमुए में 50 मिली नगमे नहीं दिए। वाह। तो मैंने पाक वतन किताब जो है, ये पाक वतन किताब है, इसमें 50 मिली नगमे हैं, जिसमें मिली और अस्करी और कश्मीरी नगमे भी हैं। जी जी। तो ये इस तरह ये एक तारीख़ी किताब है जिसमें मैंने शुबाना रोज़ मेहनत करके तो ये बड़ी मुश्किल से इसको मैंने तरतीब। नाज़रीन मैं इधर बताता चलूँ कि इजाज़ साहब ने एक जो है वो इंग्लिश में जो है वो शायरी की किताब जो है वो भी लिखी है, उसके बारे में भी जानेंगे। किताब मेरे हाथ में है। इसके बाद मेरा 10वां शेरी मजमुआ जो है फोकस इनसाइड, इसमें मैंने 66 नज़में दी हैं इंग्लिश में, 66 पॉइंट्स इन इंग्लिश पोइट्री। वाह। इसमें मैंने नहायत अहम मौज़ूआत जो अंग्रेज़ी अदब के हैं, जो उर्दू अदब के हैं, उनको अपना मौजू बनाया। और इसमें हस्बे रवायत मैंने हमद, नात, सलाम और उसके बाद पाकिस्तान के हवाले से, कायदे आज़म के हवाले से, मादर मिलत के हवाले से, हेलन किलर के हवाले से, जैन एस्टन के हवाले से, और फिर आखिर में मैंने ये काम किया कि जो महीने के नाम हैं जी जी, उन पर तमाम महीनों पर नज़में शामिल हैं। जनवरी फरवरी पे, हाँ, जैसे जनवरी फरवरी है, हर महीने पर उसको मौजू बना के उसके नाम को और उसमें जो है वो नज़में शामिल की हैं। और इसी तरह जो हफ्ते के नाम हैं वो उसके जैसे मंडे, ट्यूसडे, वेडनेसडे, ये सब को उन्वान बनाकर तो मैंने वो नज़में इसमें शामिल की हैं। और इसमें मैंने न सिर्फ कश्मीर के हवाले से बल्कि ह्यूमन राइट्स के हवाले से नज़में इसमें शामिल की हैं। और इसमें इंतहाई अहम मौज़ूआत पर मेरी नज़में शामिल हैं। ये मैं लिखते लिखते फिर मैं रेडियो पाकिस्तान में मेरा 25 साल से ज़्यादा तजर्बा है काम करने का। वहाँ पर मैंने मुख्तलिफ़ शोबों में काम किए, अदबी खबरनामे पढ़े, मंजरनामे पढ़े, मेरी किताबों पर तबसरे हुए। फिर उसके बाद मेरे तवील दुरानियों के इंटरव्यूज़ नशर हुए। FM जितने चैनल्स हैं सरकारी गैर सरकारी उन सब पर मैंने काम किया। और उसके बाद फिर मेरे आगाज़ नौ के हवाले से नाम से मेरा एक रेडियो ड्रामा कौमी नशरियाती राब्ते पर नशर हुआ। वाह। अब फिर उसके बाद मैंने रेडियो के लिए फीचर लिखे। इसके हवाले से मैंने जो है चूँकि कालम नवीस हूँ तो मैंने रेडियो पाकिस्तान के हवाले से बेशुमार कालम लिखे और रेडियो की खदमात को उजागर किया। क्योंकि देखें रेडियो जो है ना वो किसी भी शायर, अदीब, एक्टर, सदाकार, अदाकार की नर्सरी है। बिल्कुल बिल्कुल। सारे फनकार, सारे अदीब इसी नर्सरी से आगे जाते हैं, के पौधे हैं और यहीं से पौधा होता है और उसके बाद वो इंडस्ट्री में दरख्त बन जाते हैं, वो दरख्त बन जाता है और फलदार दरख्त बनता है। जी जी। फिर मैंने रेडियो के अलावा PTV को ज्वाइन किया। उसमें बेशुमार प्रोग्राम मेरे ज़ात में भी हुए और मुख्तलिफ मुशारों में भी हुए ने। और मैं जो है PTV के लिए भी ड्रामे लिख रहा हूँ। इंशाअल्लाह ताला उम्मीद है कि वो बहुत जल्द मंजर आम पर आ जाएंगे। उसके बाद मैं स्टेट ड्रामे की तरफ चला गया। स्टेट ड्रामा मेरा जान जी के नाम से एक इस्लाही और कौमी
معاملے پر یعنی نیشنل ایشو پر میں نے وہ ایک اصلاحی فیملی ڈرامہ لکھا اور وہ مزاحیہ بھی تھا. اور میں نے اس دور میں جب اسٹیٹ ڈرامہ اپنی اصل روایت سے ہٹ چکا ہے بالکل, اپنی اصل ثقافت سے ہٹ چکا ہے اور اس میں بے شمار جو فحاشی ایڈ ہو گئی ہے, غیر قسم کے اس میں حرکتیں اور موضوعات ہیں, تو میں نے فیملی ڈرامے کا آغاز کیا کچھ عرصہ پہلے کی بات ہے. تو اس میں فیملیز کو میں نے انوائٹ کیا اور الحمدللہ بے شمار فیملیز نے وہاں پر آ کے بلا جھجک ڈرامہ دیکھا. جی جی, اس میں کسی قسم کی ایسی بات نہیں تھی جو آج کے ڈراموں میں ہو رہی ہے. اس سے یہ ہوا کہ لوگوں نے کہا کہ آپ اسٹریٹ ڈرامہ باقاعدہ لکھیں, فیملی ڈرامہ لکھیں, تاکہ فیملیز جو ہیں وہ واپس ڈرامہ ہال کی طرف آئیں. اور اس کے ساتھ ساتھ میں نے فلم کے حوالے سے کام کیا ہے, اسکرپٹ رائٹنگ کے حوالے سے, فلم رائٹنگ کے حوالے سے, فلمی گیتوں کا حوالہ ہے. میرے ریڈیو پر بھی گیت اور غزلیں وغیرہ نشر ہوتی رہتی ہیں اور کئی بڑے فلمی سنگرز نے میری غزلیں گائی ہیں اور دوسرے لوگوں نے بھی. اچھا اعجاز صاحب, پروگرام کے آخر میں جو ہے ہمارے دیکھنے والوں کو کوئی پیغام کسی شاعری کی شکل میں, کسی پوئٹری کی شکل میں کیا دینا چاہیں گے آپ؟ میں ایک جو ہے نا یہ بڑا مشکل ہوتا ہے پیغام دینا, لیکن میں چونکہ حقیقت پسند ہوں اور میں ہمیشہ سچ کی بات کرتا ہوں. جیسے یہ چینل آپ کا ہے 88, اس کا بھی سچ کی آواز جو ہے آپ نے اس کا مونو بنایا ہے, تو آپ نے اس کا منشور بنایا ہے. اسی طرح میں بھی ہمیشہ, چاہے میں پولیس میں کام کر رہا ہوں یا میں ادب کے لیے کام کر رہا ہوں, میں نے ہر سطح پر حق اور سچ اور کرپشن فری بات کی ہے. میں جس شعبے میں جاتا ہوں میں اپنے طور پر کرپشن کو جو ہے نا وہ دور کر دیتا ہوں. کم از کم میں اپنے شعبے کے جو میرے متحد ہیں ان کو میں کہہ دیتا ہوں کہ آپ نے اگر رشوت لیتے ہوئے میں نے پکڑ لیا نا تو آپ کی نوکری نہیں رہی. اس سے یہ ہوتا ہے کہ اس میں کرپشن فری وہ شعبہ بن جاتا ہے. اور الحمدللہ میری 36 سالہ پولیس کی سروس ہے اور میں نے تقریباً پنجاب پولیس کے تمام آفیسز میں میری تعیناتی رہی ہے اور بڑے بڑے آفیسرز جو ہیں جو آج کل آئی جی صاحبان کے عہدوں پر ہیں وہ ان کے ساتھ میں نے کام کیا. اسی طرح میں پیغام یہ دینا چاہتا ہوں نئی نسل کو کہ آپ جس شعبے میں بھی ہیں, چاہے سرکاری ہیں یا پرائیویٹ ہیں, آپ شاعر ادیب ہیں, جو کچھ بھی ہیں, اس میں آپ مکمل طور پر محنت کریں تو کامیابیاں آپ کے لیے ہو جائیں گی. لیکن یاد رکھیں کہ دوسروں کے عیب ڈھونڈنے کی بجائے اپنی صفات کو پالش کریں, اپنے عیب اس دور کو کریں. اجاگر کریں. جی جی, آپ دوسروں کے عیب میں, چغلی میں یا غیبت میں وقت نہ ضائع کریں. وہ صلاحیتیں جو آپ اس میں صرف کرتے ہیں وہ اپنی ذات کو اجاگر کرنے کے لیے وہ اس کو ان صلاحیتوں کو استعمال کریں گے تو کوئی جو ہے نا دنیا کا کوئی بشر آپ کو روک نہیں سکتا آپ کی کامیابیوں سے. اور سب سے بڑی بات, ایک اور بات میں بتاتا چلوں, میں اکثر اپنے انٹرویوز میں بتاتا ہوں کہ جو ادبی گروہ بندیاں ہیں اس سے مجھے شدید قسم کی نفرت ہے. ادبی گروہ بندیاں ادب برائے ادب کے لیے ہوں, مجھے بڑی خوشی ہوتی ہے کہ آپ ایک دوسرے سے مقابلہ کریں, آگے بڑھیں, آپ تخلیقات پیش کریں, سب کچھ. لیکن ادب برائے تنقید جو ہے وہ میرے لیے تو زہر ہے. میں اس کو ہر سطح پر اس کی جو ہے میں نے مخالفت کی ہے اور گزارش کی ہے کہ خدا کا خوف کریں, اگر آپ ادب میں ہیں تو ادبی کام کریں. میں نے القاع جاد ادب بنایا ہوا ہے اس کے, اور میرے جو ہے نا شو آرگنائزر ہوں, تو میں نے 65 پروگرام جو ہیں وہ اپنے این جی او ٹائپ ہے یہ, لیکن یہ ایک ادبی اور ثقافتی صحافتی تنظیم ہے جس میں میں اب تک 65 پروگرام کرا چکا ہوں. اور ہر جگہ سطح پر میں نے نئے ٹیلنٹ کو, نئے لوگوں کو آگے بڑھانے کی کوشش کی ہے. محنت کرنا ان کا کام ہے. میں نے ایک دو ایسے بھی فنکاروں کو متعارف کرانے کی کوشش کی وہ جو پرفارمنس میں ناکام رہے, لیکن میں نے آڈینس کو کہہ دیا تھا کہ یہ پہلی دفعہ پرفارم کر رہے ہیں تو آپ ان کی پذیرائی کریں گے تو انشاءاللہ کل کو بالکل بڑے آرٹسٹ بھی بن سکتے ہیں. میں
आखिर में सबसे ज़्यादा ज़ोर इस पर दूंगा कि हमारी नौजवान नस्ल जो है वो नेट से हटकर, इसकी गलाजत से हटकर अपने मज़हब की तरफ लौट आएँ। और मज़हबी नमाज अगर आप अदा करेंगे तो न सिर्फ आपको जिस्मानी फ़ायदा होगा बल्कि रूहानी फ़ायदा भी होगा। जी जी। अच्छा, आखिर में आपका शुक्रिया अदा करता हूँ। सर एक कोई अपना मशहूर नज़म के 2 बोल जो है वह हमारे नाज़रीन को सुना दें ज़रा अपने लहजे में। मैं आपको सुना देता हूँ। लोग जो दिल में उतर जाते हैं, वाह, फिर अचानक वो किधर जाते हैं। वाह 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 वाह। कुछ तो रहते हैं हदों तक अपनी, और कुछ हद से गुजर जाते हैं। हद से गुजर जाते हैं। आज फिर याद किसी की आई, देखिए आज किधर जाते हैं। हाँ हाँ हाँ, वाह। और जिनको दे जाए मोहब्बत धोखा, अपने साए से भी डर जाते हैं। और इश्क आसान नहीं है हमदम, ऐसी राहों पे निडर जाते हैं। निडर जाते हैं। जिंदाबाद। दिल में जीने की तमन्ना लेकर कितने एजाज गुजर जाते हैं। कितने एजाज गुजर जाते हैं। ज़बरदस्त। नाज़रीन हमारे साथ मौजूद थे इजाज़ फ़रोज़ इजाज़ साहब, बेशुमार किताबों के खालक हैं, अदबी हो, शायरी हो, और 4 ज़बानों के में उन्होंने शायरी भी की है और किताबें भी लिखी हैं, और ये एक बहुत बड़ी मेहनत का काम। और जिस तरह उन्होंने बताया कि 36 साल से वो पंजाब पुलिस में खिदमात भी सर अंजाम दे रहे हैं, तो ये माँ बाप की दुआओं के बाद अल्लाह तबारक ताला का एक ख़ास करम होता है, एक ख़ास रहमत होती है, तो फिर इजाज़ फ़रोज़ इजाज़ जो है वो पैदा होते हैं। बहुत शुक्रिया। अल्लाह हाफ़िज़।